पागला भले आहो तो हां अक्षर जाने नाही परवा काय ते काटे का हात मारतो जो हां बोले गेला ओ पागल है काय समय ता बोलू जो काय बोलू जो ग्रामर तो कोण हो ठिकाण मो वार्ड मेंबर हां हां कल्याण वस्तू बोले तुम मोसा हो हां हां मोसा हो हां दुख विषय काना से दुख विषय डा कोण ना खाली भाग हां खाली ते भाग बाबा जाओ जो हां हां तेने बाबा विराजमान करतो की प्रणाम दिखा होवानो हां श्री हरि